माँ, पहला तैयारी ना करा तै भी। अरे बेटा, मैं काम लाग रही थी। तो बेबे भी थी। पहले इसका लगा दो। फिर सूण तो सूण होवे है। तो के बात होगी जीजी? हाँ, तो इसका बाद में लाग जाता, पहले तू लगवा लेती भाभी। बाद में क्यों लाग जाता? सब तै पहले ना मेरे बेटी है। कोई बात नहीं बेटी। माँ, बात क्यों नहीं? बात तो सही। अरे तिलक होया सही है, चाहे माँ का हो जाओ, चाहे बेटी का हो जाओ। अच्छी बात करा माँ। फिर तो ब्याह कराण की के जरूरत थी? नोए लियाते, नोए बहू मान लेते हम तो। हाँ, फिर क्यों घर लेके आई माँ? अरे बेटा, नू नहीं कहा करे सै, शुभ काम होण लाग रहा सै। तो शुभ शुरुआत तो कोनी हुई बाबू। कोई ना भाई, ठीक सै जो हो जाओ। मेरे बाबू नै मेर नहीं आवै है। ले बेटी। अरे मेर की कोनी, मैं तो हिसाब की बात कहूँ भाई। ठीक सै, क्यों मार करो, ले जा बहुड़िया नै भीतर। जाओ। हाँ, चल। चल बेटी। ठीक सै, मैं बैठा हूँ, बैठा हूँ। समझाऊंगी। कड़े है? भीतर जाऊँ। बहू के गैल गैल। तो फिर मैं भी बरात में तै आया हूँ, आराम कर लेवां थोड़ी देर। हाँ बेटी, सही कहवे है। अरे तो क्या यो तेरा तिलक करूँ। माँ, तू एक बार भीतर चाल, मैं तेरे तै बाद में बात करूँ। ए बेटी, इस घर का जमाई सै यो, अर रोला ना घालने की जरूरत कोनी। आ जाओ। मैं के मैं कह रही हूँ, बात करनी मन्ने इसतै, इब करूँ भी नहीं के? अच्छा, अच्छा। तो फिर स्याणी, पाछे कर लिए बात, आराम कर लेने थोड़ी देर। बरात में जा रहा है ना, और आराम करना है, तो देख वा बैठक रही, उड़े जा और आराम तै सो, भीतर बड़न की जरूरत ना है। क्यों कोस्या करे सारी हाण? अरे तो पहले बात न्यारी थी, इब नई नई बहू आई है घर में। तो तन्ने पहला भी कदे ना पां लागण दिए, नुए खसिए राखे मेरे गेल तो। इज्जत करवाण वाले गुण होणे चाहिए, वे तेरे में सै नहीं। इब जितना कहा है ना उतना कर ले, बिना कलेश करया। अच्छी बात तो कोनी तेरी ये, घर जमाई रहूं तो इसका मतलब नू कोनी तू मेरी जात तारेगी, घर मेरा भी सै। ओ डट जा घर आला, डट जा, धीरज राख, जितना कहा सै वो कर ले जा। बहुत स्याणा, घर परिवार का मन्ने सब क्यां का बेरा है, मन्ने मत ना चरा। ठीक सै स्याणी, कोई बात कोनी, तू भी ऊपर बात आण दे है। हाँ तो फिर बेरा है तो फिर क्यों जिद्दा है? ठीक सै, कर ले, जाऊँ मैं बैठक में। और रोटी राटी चाहिए हो तो मन्ने बता दिया कर, मैं आपे दे दूंगी उड़ै ही। न्यारा ही ज्ञान सिखावै मन्ने। छोरी अड़े? अड़े ना तो और कड़े जागी? तो माँ धोरे सोवेगी जाके ने, उरे सोणा कौन सा मतलब सै? ब्याह अपना दोनों का होया सै। माँ धोरे क्यों सुआ दूं? इसतै बढ़िया तो मैं अपने घर नै छोड़ आती। मेरी छोरी इस कमरे तै बाहर कोनी जावै, जित मैं रहूंगी ना, उड़े रहवेगी। ब्याह होया सै अपना, कोई मजाक ना होया, ठीक सै? तो मन्ने भी के बोलने लाग रही सै सारी चीजें? छोरी नै आड़े रखूंगी, न्यू रखूंगी, न्यारी तो सुआनी पड़ेगी या। क्यां खातर सुआनी पड़ेगी? या इस बात की ना खोल होगी थी, अक मेरी छोरी ना जित मैं रहूंगी ना उड़े रहवेगी। तो ठीक सै, तेरे धोरे रख ले, किमे अपनी तेरी मेरी बात भी होंगी, के रोले रद्दे की बात करांगे सीधे। तो कर ले फिर, के बात करनी है? जब पहली ना दिखती थी के, अक या छोरी है, मेरी छोरी नै देख के रो मत ना। हम रोंदे कोन्या, ठीक सै, बराबर की छोरी होंदी आ उसे, के बात करां, धणी बैर की दो सौ सौ बात हो है। फिर ये तो सोवै है, कौन सी सौ बात करनी है, कर लियो। तन्ने तो बेहूदी बात पहले देखनी थी इसका और छोरी है। मन्ने तो देख रखी थी, मन्ने जब थारे आगे पहली बात बता दी थी कि जो मेरी छोरी नै अपणावैगा ना, उस गेला पहली ब्याह करूंगी। अपणा ली थी, सारे काम कर दिए थे, पर नू कोनी कही थी कि वो बराबर में सुआऊंगा इन्हें उरे। मैं तो उड़े सुआऊंगी, जित सोणा ना उड़े सो जाओ। पर मेरी छोरी का पाछा लागण की कोई जरूरत ना है, ना कुछ कहण की जरूरत है। मैं नू कहूँ के तो आराम तै समझ जा, ना समझाणी मन्ने आवै सै, और ढाल भी समझा सकूँ तन्ने फिर। के कर दोगे? घर तै बाहर काढ दोगे? तलाक ले लोगे? के बात? छोड़ दोगे? ब्याह नू करया था के तलाक लेने खातर? तो ब्याह मन्ने नू भी ना करया था, अक मेरी छोरी के धक्के लागेंगे, अक मेरी छोरी नै दो पैरां ठिकाणे ना होवेंगे। तेरी सोच सै उल्टी, और किमे कोन्या सै। बिन काम ना रोला बात ना करे। पहले थारी माँ भी टै टै करे थी छोरी नै देख के नै। फिर पहली बात बता दी, मेरी छोरी के प्रति मैं कुछ नहीं सुनूंगी। इस घर में सबसे ज्यादा इज्जत मेरी छोरी की होवेगी ना, जब मैं रुकूंगी मैं। फरड़का मार के गया, सौ बर जाओ चाहे, मन्ने इसी जरूरत ना है। तमन्ना, ए तमन्ना। हाँ माँ। मैं न्यू कहूँ सूं। अरे राम रे, हाँ के कहो? इसा लंबा सांस मारया, के काम करे थी? काम तो बतेरे हैं घर में, अर मैं ना करूँ तो सारा पड़्या रहवे, तो करना तो पड़ेगा ना। बेटी, जो काम करण का है ना, वो कर ले तू। ब्याही थ्याही सै, बटेऊ घर जमाई रहे है, उसकी थोड़ी बहुत इज्जत करया कर। इज्जत करवाण वाला सै कोनी वो, निरा निरा बेइज्जती करवाण का है। खुद की तो करवावै ही है, गैल्यां मन्ने भी ले मरे है। देख, तन्ने एक बात बताऊं, जब तेरी भाभी थी ना पहलड़ी, जब और बात थी, ईब तेरे दूसरी भाभी आ री सै, इसका सुभा के बेरा किसा हो, अर गेल्यां छोरी भी ल्या री है, तन्ने बेरा होगा के बात बणी थी। तो मैं न्यू कहूँ, थोड़ी सी अवध में रह अर अपणा बटेऊ तै दूर ना होइए। माँ। धणी बीर दुख सुख के साथी हों, सही कहूँ सूं। तो मैं दूर कित हो रही हूँ, मन्ने कौन सा तलाक दे दिया, घर तै भजा दिया? इब जिसी बात होगी, वा तो कही ही जावेगी। बेटी। अर रही बात इस नई बंदड़ी की, जिसी इज्जत करेगी, उसी करवा लेगी। बेटी, ये बात ना बोले, तू पीर में रह है, अर पीर में जमाई की इज्जत करवाणी छोरी का हाथ में हो सै। जब तू उसकी इज्जत ना करेगी, तो ये क्यों करेंगे? बात सुन ले मेरी माँ, आदमी मेरा है, मैं चाहे क्यूकर ही बोलो और क्यूकर ही राखो। जै कोई तीसरा आदमी किमी कह देगा, तो बीच में तै पाड़ दूंगी। हाँ, तो इसा काम क्यों करे? कोई तीसरा आदमी थारे बीच में बड़ के ना, अर थारे दरार गेरे। तो क्यूकर गेरेगा दरार? धणी बीर हाँ, सौ लड़ाई होवेंगी, राजी भी होवांगे, रोवां भी गे, मनावांगी भी। जिब्बे तो मैं न्यू कहूँ सूं के दूसरे के होंदे उसने किमे ना कहा कर, तू उसका जिब्बे जात मार दे है, अर जिब्बे वो बेचारा नीची नाड़ करके न चल्या जा है, उसका भी सारी चीज सै, बस वो तेरा ही मारया पड़्या हो रे। रहण दे, उसका जै सारी चीज हो ना, तो आड़े ना पड़ी रहूं मैं, लेके जावे रे। के बेरा आदमी ने के सोचना पड़ जाए बेटी, ले जा भी जाणा है वो। फिर लेके क्यों ना जांदा? ले जाएगा। कद? समाई राख। समाई तो बतेरे दिन हो गए मन्ने तो करती ने, आज तक तो वो दिन आया ना है, अर मन्ने लागता भी कोन्या आगे आवेगा। बेटी, तन्ने कौन समझावे? मैं तो एक बात कहूँ, तू चार बात कह के पैंडा छोड़ दे। जे मन्ने ही कोनी बख्शदी तू, तो बटेऊ की तो बात माँ सलीखा सिर की होनी चाहिए। मैं तो बेटी बेटी करके तन्ने समझाऊं सूं, तेरा समझ में तो फिर आवे? मन्ने के गाल दे दी माँ, मैं भी तो माँ माँ करण लाग रही हूँ। तन्ने मेरी गैल लड़ाई करनी है तो तू उसी बता दे, मन्ने तो तेरे साथ सिर भिड़ाने हैं। बेटी, मैं लड़ाई ना करदी, मैं न्यू कहूँ सूं, धणी बीर एक बन के रहो, लोगां ने न्यू ना दिखाओ। किते ना म्हारे न्यारे न्यारे पर्चे छप रे। रोटी घाल दी उस ताई? आया ही ना है, मन्ने कही थी रोटियां की भूख लागे तो मांग लिए। हाँ। अरे आयोड़ा सो गया होगा, सो जाण दे, छात घड़ी फिर आपे खा लेगा, भूख लागेगी तो। मेरे आगे ही नाट गई थी, बोली, "आड़े भीतर ना आइए।" तो ओड़ तो रुक्के मारे जागा, तन्ने सुना कोनी, तू आड़े भाभी की हाजरी लागी रही। मन्ने आड़े आण की मना करी है, मन्ने नू ना कही, तू आंगण में भी ना आइए। तू भी माँ सच्ची में नून मिर्च लगाए त्यार ही बैठी रहे। कौन जमाई सै न्यू रुक्के मारेगा बैठक में, तो मेरा रोटी घाल दे, रोटी मेरा है, नुए मारेगा। जा उसने पूछ। मैं कोनी पूछ खाती, सुता पड़ा है, सुता रहण दे, आराम कर लेण दे। तू कोनी जावा, मन्ने ही पूछ के आणी पड़ेगी। तन्ने खाणी हो तो बता। मैं उस बटेऊ ने जिमा के फेर खांगी। चश्मे ब्याह में बेरा कोनी क्यां में धर दिए। ये कितने पूछ लिए, उतरे ही कोनी, इनमें तो धुंधला दिखण लग गया। बाबू। हाँ बेटा, आ जा, बैठ जा। क्या करो हो? बस बैठा था, यो चश्मा बालकां ने बेरा ना, या ला भी दिया, इसकी डंडी भी लायो। बेटा तू जा ना मैं बाजार में, तो वो चश्मा वाला पे ले जाइए, इसने करड़ा करवा लीजिए। बाजार में के जाऊं बाबू? हाँ? मैं तो न्यू सोचूं हूँ, ब्याह भी हो गया दीपक का। हाँ, बढ़िया होगा भाई यो काम तो। हाँ, हैं? न्यू लगा था कदे ना होवे, तलाक होया पछे। और के न्यू जवा ठप्पा लाग जाए दूज पर का। हाँ। पण बढ़िया काम हो गया, और एक बढ़िया और हो गया, छोरी भी आगी सेती। हाँ, बढ़िया घर बस जाएगा ये। हाँ बेटा, यो तो बढ़िया ही काम होया। और नू से मैं तामी रोहन है, तो बढ़िया ही काम होंदे जाण लाग रहे से म्हारा तो। म्हारा तो नू सोच लियो, थारे आए पाछे से ने मौजे मौज हो रही से। तो ये तो रोना है बाबू, मैं नू चाहूँ बाबू, मैं अपना घरां चला जाऊँ। आड़े रहूँ ना, तो बेइज्जती महसूस करूँ हूँ। बेटा, बेइज्जती क्यां की? यो तो नू सोच ले तेरा घर है से। अरे कोई वो किम्मी कोनी, और कोई बात हो ना, बेटा मन्ने बता दिया कर, और जिसते तेरी ना बणदी हो, उससे बोलने की टाल कर दिया कर। किस किस ते टाल करूँ बाबू बोलने की? मेरी तो मेरी घरआली है, वा एकदम बात ना करती, इसी इसी सुना दे है, सुनी भी कौन सा। बेटा, वा कोनी बोलदी, वो आपकी माँ की सिखावड़ी हांडे से, जिद बोल दे से, और तू उड़े ले जाएगा, तो तू के सोचे से, या इसी पट्टी पढ़ाओगी, उड़े भी ना बसावे। बेटा, उरे रह, उरे फायदा से। और एक बात बताऊं, मन्ने तू बहुत अच्छा लागे से, दीपक ते भी बढ़िया लागे से। और तू मेरा जमाई नहीं, बेटा से। बाबू, तमने तो अच्छा लागू हूँ, गाल में लिकड़ो ना, टोंट मारा सारे, किसने क्या जवाब दूंगा? बेटा, लोग तो कहण की बणी से, और लोगां की सुनेगा ना, तो वो तो जीणे कोन दे। किसे की ना सुण्या कर, एक कान में सुणे, दूसरा में काढ दे, बस अपना काम ते काम रखे। बाबू, मेरे पे कोनी होंदा यो काम। बेटा, एक तो सुना, एक तो काट दे। तन्ने कोई दुख तकलीफ हो ना, मन्ने आके बताया कर, मैं तमन्ने समझाऊंगा, ठीक सै? समझा दे बाबू, के समझाऊंगा, गेल्यां भेज दे, मैं तो राजी हूँ घर नै जाके। अरे बेटा, मैं तेरे भले की कहूँ सूं, गेल्यां भेजी सै ना, वा दो दिन भी कोन रहेगी उठै, अर छोड़ के आ जाएगी, फेर तू कित्ते जोगा कोन रहेगा। उरै नू सै भरया पूरा परिवार सै, दाऊं रोटियां में रोटी खा सै, सुथरी ढाल रह सै, कोई दिक्कत कोनी। अर फेर नू सै, सब एक से, पांचों आंगली एक सी कोनी होया करें, बटेऊ राम राम करणी भी बहुत सां आड़ै। मन्ने देखे सैं पांच चार जणे तो, ओहो बटेऊ आओ सै, बहुत इज्जत करें थारी। बाबू, बस पांच चार जणे देख लिए, इज्जत करे हैं, बेइज्जती कितने करे हैं। घर नै इज्जत ना हो ना, बाहर किसी इज्जत हो? बेटा, बुराई नै नहीं देखनी चाहिए, अच्छाई अच्छाई हो ना, वा देख के चालनी चाहिए, अर बुरा तो कदे सोचना भी नहीं चाहिए। तो बाबू, और के सोचूं? बेटा, तन्ने किम्मी कोन सोचना, सोचण तै हो जा दिमाग खराब। सोच मैं ल्यूंगा, ताम तो है ना आराम तै है ना अपना रहो उरै, अर बस मौज मारो, मैं तो या कहूँ। के मौज मारो बाबू, जब प्यार तै बोले ना, जब भी जी लाग जाए, खाण नै आवै सब किमे। अरे, सारी दुनिया एक ढाल की कोनी हो सै, कोई कड़वा भी बोल दे, कोई मीठा भी बोल दे। ये बेटा देख दे, मेरे धोरै बैठा है ना, मन्ने तो इसा बढ़िया लागै सै, नहीं तो मेरा दीपक ए बैठा सै, अर नू कहा करें बेटी दे के बेटा लिया जा सै, मन्ने तो मेरा बेटा लिया सै। चिंता ना करे बेटा, मैं बैठा हूँ ना, तेरे पर कोई आँच कोनी आने दूँ। बाबू, सारा काम ना मैं संभालूंगा। नू बता दे बाबू, के गलती करूँ मैं, के काम कोनी करता, कह वो ए काम करूँ। सुण नै फिर मन्ने मिले। मैं बताऊँ के बेटा, तेरे बरगा लायक बालक तो सै ही कोनी। अर फेर नू कहा करें सैं स्याणे माणस, अक समझदार की मर हो सै, तै सै समझदार, अर समझदार नै तो बहुत सोच समझ के चालना पड़े सै। अर नुगरा हो ना, उसका तो के सै। बाबू, थारे आगै हाथ जोड़ूं, मन्ने मेरे घरां भेज दो। ना बेटा, कह दे तमन्ना नै भी। नू माड़ी माड़ी बात ना करे, यो थारा ही घर सै अर आराम तै रहो, ठीक सै ना? अर घरां बसदे घरां छोटी मोटी बात हो जाया करे, चिंता ना करो। चलो मेरे सेती बैठक में बैठांगे, अर मेरे धोरै बैठा करो, तम उड़ै जाया ना करो तावले से। आ जा बेटा, कोई ना, बालक सो तम, सीख जाओगे आस्ते आस्ते। ओ, बहुत आराम मिलण लाग रहा है। ब्याह में कर कर के काम, सारी देही सी दुखै है। बस नू सोचूं पड़ जाऊं। हाँ, वरा खोर दे भाई। दिव्या, इनो। के बात है? शर्म नाम की चीज कोन्या के? ओड बालक पर अर तू कंधे दबवाण लाग रही है। शर्मा ले किमे, वो भी कन्या है, पाप लागेगा। पहली बात तो बालक काम करण के होया करे। रही बात तो या तेरे बराबर की हो रही है, बालक ना रह रही, जवान होगी है। तो बराबर की होगी तो तेरे तलवे चाटेगी के या? काम करेगी? तन्ने कोई काम करवाना तो मेरे ते बता ना, मैं करूंगी ना। ले मैं दबाऊं, तेरा के दुखै है, ले बैठ। अरे स्याणी ना बने। तो ठीक है। मेरी छोरी तो काम कर। क्या दबा दिए तो कंधे? क्या खातर? इसका फिर घस गया? हाँ, घस गया। क्या खातर ले रखी है? काम खातर ले रखी होगी। काम वाली बाई कोन्या या, या मेरी बेटी है। फिर सै तो, मैं कब कहूँ तेरी बाई सै के बेटी है? तो बाई ए बना रखी तमने। मन्ने सै काम से मतलब है, मन्ने ना बेरा भी कौण सै अर कौण कोनी। तो ना मतलब है ना, तो काम की भी मत कहो फिर। अगर तन्ने नू ही ना बेरा कि कौन है, कौन ना है। रहवेगी अर खावेगी ना तो कहूंगी। अगर मैं थारी इज्जत करूं ना, तो इसका मतलब नू कोना अक कती सर पै का खेल जाओगे थम। कदे तो ढंग की बात कर लिया करे, सारी हाण उल्टी सीधी बात करे है। के बात, दिमाग दुमुग चाल गया सै कोनी, खत्म हो रहा है, गैल तै ले रही है के इसा ही? दिमाग खराब कोना मेरा, ना चाल रहा, पर थम कर दोगे। क्यों कर देंगे? भाभी, तू तो सच में इसी हो रही है। बेरा ना तेरे दिमाग में के तो सोच, मेरे पे जो बात कहनी ना, वा कह लियो, और मेरे पे जो काम करवाना वो करवा लो, पर मेरी छोरी नै कुछ नहीं कह दोगे। अरे तो कही मन्ने तो कदे पानी का गिलास कोन मांग्या इस पे। फिर कोनी मांग्या तो आवड़ देवेगी काम का जद। हाँ, तो वो अपना आप दे दूंगी, इसकी उम्र होगी जब। उम्र भी ना होगी। खेलन कूदन की है। दिव्या, जा। अगर मैं ना कहूँ ना, जब तक कमरे तै बाहर नहीं आ जाएगी। हाँ, इसने दबा के राखिए, समाज का ज्ञान ना दे दिए। इसने दबाना कोनी कहते, इसने केयर कहा करे। केयर कोनी कहा करे, इसने बिगाड़ना कहा करे। कोना, कौन से बिगाड़ दिए? घर तै बाहर जावै है या। फिर बोलिए, के बोलिए? मैं काम तो करवा लूं, तेरा बालक तो सै कोन्या, दूसरे तरह अच्छे ना लागते। अच्छा। अच्छा, अच्छा। बालक करे ना है जब ना हुए हैं, जब करूंगी ना तो अपना आप हो जाएंगे। तेरा बालक का जान की जरूरत ना है। तो तू भी मत जा, तेरे तो इस दुनिया में भी ना है, तो तेरे चरवाटा लग गया और मेरी छोरी पर तू काम करवाओगी। मन्ने इसा लगे बहुत बड़ी गलती कर दी इस घर में, तन्ने अर तेरी छोरी ने लिया है तो। मन्ने बहुत बड़ी गलती कर दी इस झुंड में आके, मन्ने नू ना बेरा था कि इस घर में निकल जा। आदमी कोना, चिड़ियाघर है ये। हाँ, तो चली जा फिर। डांगर है ये। हम डांगर और तू। माथा खराब कर दिया इसने तो। काम का हाथ ए ना लगाण देती, ना खुद लगाती, ना छोरी लगाती। हम के नौकर आं फिर इस घर के? ईब करवाइए तो तने करया कराया मिलेगा आगा ते। कोनी करती मैं भी। सुणै के? रै के करण लाग रही है? कोनी लिकड़ै बाहर? कौन है बाबू अड़ै? अगर माँ होती तो बोल ना जाती के? बेटी बेरा कोनी सुत्ती सै के उसका सुणा भी तो ऊंचा सै उन्नै। इसका भी बहरी ने कोन्या, जो नीचे बड़गी होगी, कमरा है यो, कोई भी कोन्या। अर नू ही भीतर बड़े आण लाग रहे हो, के बात? घर में बोड़िया कोन्या आ रही के? एक छोरी छापरी कोए कोन्या। अब बेटी, मैं तो खंगारा करके आ रहा, बोलण भी लाग रहा हूँ। भाई, मन्नै तो किम्मी काम कोनी, मैं तो नहाणा था, वो कुर्ता पजामा धरया है मेरा भीतर, भाई तू ल्या दे। मैं क्यों ल्याके दूं? ए बेटी, मन्नै पंचायत में जाणा सै। तो पंचायत में जाणा है तो बाबू माँ आ जा फेर नहा लियो। इब थारे कपड़े मैं ल्याके दूंगी के? ए बेटी, उसका के भरोसा? जाके बाथरूम में थारी कड़ भी मसल दूंगी, है ना? काल नै नू भी कह दोगे, ए बेशरम आदमी, कती डूब के मर जा। ए बेटी, इसी भूंडी क्यों बोल रहा सै? मैं तो किम्मी को कोई ना, सिर पर चढ़ जा। के? जब तेरे शर्म कोन्या, तन्नै शर्म तार दी, अक बोड़िया के धोरै लत्ते मंगवाया करै के? ए बेटी, वा तो बेरा कोनी, वा बाती लाई जा, सांझ कर देगी, और बेरा कोनी के काम जा रही है। पंचायत में तेरी जगह है के? जब तेरी घर में इज्जत कोन्या, तू पंचायत में जाके करेगा तू पंचायती। ए बेटी, संस्कारी बालक नू नहीं बोल्या करै सै, तेरी माँ नै किमे सिखाया था कोनी था? मेरी माँ तक जाण की कोई जरूरत ना बाबू, बता दी है। ए बेटी, तेरा सुसरा लागूं सूं मैं, कोई तेरा छोरा कोनी। है, पागल कुत्ते ना काट राखी मैं, अक मन्नै बेरा कोनी के लागो हो। हाँ, थारे घर क्यां न्यू ए सिखाया था के, अक सासू ससुरा तै नू बोलियो। ए, बहू तो इतनी इज्जत करया करै, सेवा करया करै, खुद बूझ्या करै जाके। अब बाबू किमे चीज की जरूरत हो तो बता दियो, हम ल्या देंगे बैठक में। और भाई, मैं तो उरै चाल के आ गया, तो भी तू उल्हाणे देण लाग रही सै बिना काम के। तो फेर तू के चाहवै बाबू, कि मैं तेरी गुलामी करूं? हम माँ बेटी आड़ै काम करण तै आ रही हाँ के? जो चाहो वो ही पैर की जूती समझण लाग जा है। छोरी फंस जा तो छोरी पै काम करवाण मंड जाओ, मैं फंस जाऊं तो मेरे पै काम करवाण मंड जाओ। थारे हाथ पैर कट रहे हैं के? जाके ले भी तो सकै है। एक आंधा है, तन्नै दिखता है कोन्या किमे घर में? शर्म नाम की चीज ए ना रह रही थारै, कती तार के बगा दी खुट्टी कै। ए बेटी, ले तो सकूं सूं, फेर नू सै भाई, भीतर जाणा ठीक कोनी लाग्या करै बड़ा आदमी का। और काम की कहै ना बेटी, काम तो आदमी का कर्म हो सै, अरे राजी हो के काम करणा चाहिए। 10 किल्ले भीतर जाणा है, जब तू इस जगह पर खड़ा हो गया तो ये दो डंग पै तेरा जी लिकड़ै के? भाई, मैं तो नू ए कोनी गया, मखा के बेरा बहू हो भीतर, अर नू कह गया, तो गड़ा आ बड़्या, फेर तो तू भाई जमाए कोनी जीण दे। खड़ा हूँ, है ना, बहू ए कोन्या, जो जुबान लड़ाण लाग रहा है, तो तेरा शर्म कोन्या? ठीक सै बेटी, बता ना ल्याणे है ना, तो ये चमोले ना मारै। हाँ, तो चमोले मारण लाग, तू भी तो कहण लाग रहा है, रांडा तै भी भूंडा हो रहा है। अरे मैं तो बेटी तन्नै राह की बात बताण लाग रहा हूँ। बाबू, मेरे तै मत बतावै। अपणा काम कर ले, रास्ता नाप ले। और आज तो बड़ गया ना भीतर, दोबारा नहीं दिखणा चाहिए, बता दी, बैठक में रहा कर। ठीक सै भाई, थोड़ी माड़ी सी ना ध्यान तै बोल्या करै सै, बड़ा हो ना उसनै नू कोनी, बालक नै भी कोनी बोलणा नू तो। ठीक सै भाई। ना के जागा यो, घोड़ी पै बैठेगा यो, जागा पंचायत तै दिखै तेरा, शकल देख रहा कि तन्नै पंचायत किसी होया करै। खुद का घर संभालता कोनी। उठा ला, उठा ला, पकड़ के ला। के सांग मचा रख्या है यो? के कर दिया? इसकी गेल्या क्यों खेलण लाग रहा है? तो बालक सै, खेलने में क्या हो जाएगा? कोनी खेलना। इसकी माँ का बेरा है ना, के के सुणावै है, इसनै बोल भी जावां तो। ए छोरी, छोड़ दे, यो पकड़ बैट, और म्हारै धोरै ना आया कर। तेरी माँ नै मना कर राखी है ना, फेर क्यों आवै है? के कहण लाग रही, बालक सै यार। जा। फेर बालक सै, यही सोच के हम भी बोल्या करते, पर कोनी बोलण देती आगली, बोल। बोलण तू भी कोनी देंदी मन्नै। मैं तो किम्मे कोनी कहंदी। क्यों कोनी कहंदी तू? थोड़ी सुणा ज्या है। आड़ै नौकर कोनी। मैं कब कहूँ हूँ नौकर हो? बस घर नै रहो तो घर के काम तो करने पड़ेंगे। थम ना करोगे तो करेगा कौन? क्यों? के बात, घर नै मैं एकला हूँ? तेरा भाई रहा, लिकड़ा ठा के कोनी टेकण उन तन्नै। भाई अपणे काम करै है अर तन्नै तेरे काम करने हैं। अर जे इतनी शर्म आवै है तो चाल ना अपणे घर नै, मन्नै भी ले चाल, मैं क्यों पटक राखी हूँ आड़ै? इब तै पहला चला जांदा, जब बाबू ना नाटै तो। बाबू क्यों नाटेगा? ठीक सै बस। बातां नै घुमाओ ना, के बात सै बताओ। सारी बताणी कोनी यार बात, अर तू बात के समझै मेरी, कद्दे कोनी समझै। तो प्यार तै समझाओगे तो समझूंगी ना, इब नू बांटे से मारोगे तो क्यूकर समझूंगी मैं? हाँ, मैं लठ मारूं तेरा बात है के? हाँ तो बताओ के बात है? किम्मे बात कोनी, घणा चपड़ा चपड़ी ना लावै, ठीक सै, टाल कर दूंगा खेलणी छोरी गेल्या। यो तो कोई मतलब कोनी होया। और के मतलब सै? मैं बाबू धोरै पूछूंगी फेर। बूझ ले बाबू तै, बूझ ले। फेर थम ही बता दो ना, अपणे घरां चालांगे फेर। घणी गैल ना पड़ै मेरे, टाल कर दूंगा खेलण की, या बात सै ना, इसे बात की मरोड़ है तेरे, कोनी खेलता किसे गेल भी। बात तो किमे और सै, तू बता ना रह्या। ठीक सै, मेरे माथा ना लागै। लुगाई तो तेरी हूँ, माथा किसका लागू? के बात हो सकै इसी, जो इतने दबेल मारे हैं ये? अपने घर नै चली जाऊँ तो किसे की कोनी सुणनी पड़े, ना आड़े धंधा पीटणा पड़े। इब यो भी सारा दिन काम में लाग्या रहे है, अर मैं भी। ऊपर तै इनकी राम कथा और सुणो। कर तोड़ूं इसने, तो काटणी ही पड़ेगी। चूल्हा में आग बालना में महाभारत। किसका बाज गया? किसका नंबर सै भाई यो? हेलो। हेलो, ठीक हो आप? मैं तो ठीक सूं, पर तन्नै उरै फोन क्यूकर करया है, न्यू बता नै। माँ, फोन कुकर का के मतलब था? वो घर है मेरा, आप सासू हो मेरी, फोन ना कर सकती मैं? वो घर तेरा था जब था, सासू तेरी मैं जब थी, जब थी। इब तेरा म्हारा कोई रिश्ता ही कोनी रह रह्या बावली। रिश्ता क्यों कोनी माँ? मैं आपने छोड़ के ही तो गई थी। हाँ, तो हमने काढ़ी थी के? अपना करियर दिखा था तन्ने, ज्यां तै गई थी तू, बतेरे हाथ पां जोड़े थे। तो माँ, मन्ने करियर दिखा था तो मैं होगी ना कामयाब, मन्ने जॉब मिल गई, मैं सुथरी तरह सेटल हो रही हूँ गुड़गांव में। और मैं न्यू चाहूँ कि मैं वापस आके आप सब ने ले जाऊँ अपने साथ में। हमने ना जाणा, हम म्हारी जिंदगी में खुश सां, तू तेरी जिंदगी में खुश रह। सेटल होगी तो तू ओड़े ही रहो। माँ, सेटल की के बात सै अर खुश की के बात? मन्ने कोई तलाक थोड़ी ना लिया है। एक बळ के तो साइन हो रहे थे, दूसरी बळ के साइन कोनी हो रहे थे। साइन तो हो रहे हैं ना। माँ, मैं हाथ जोड़ूं थारे आगे, मन्ने अपना घर बसाणा है। ईब चाहे हाथ जोड़ आरजू, चाहे पैर पकड़, सांप लिकड़ जा, लीक नै पीटे जाओ, वा बात बहुत दूर जा ली है। पर माँ, मैं आज भी थारा बेटा की सुहागण बन के रहूं हूँ। हाँ, तो मेरा बेटा तो और बहू लिया ना, तू सुहागण बनी रह। और बहू कुकर ल्या सकै अर गेले है छोरी बराबर की। हाँ, एक बार मेरे तै बता तो देते, जिक्रा तो कर देते मेरे आगे। क्यों, रोज फोन आवे ना तेरे, बताण नै राजी खुशी रोज पूछे म्हारी तू। माँ, तलाक कंफर्म कोनी होया, अगर तलाक हो जाता तो थम दूसरा ब्याह करते ना, थमने मेरी मर्जी के खिलाफ जाके ब्याह कराया। मेरे तेरे ताई हजार बारी न्यू कही थी, तू तलाक ना लेवे, आदमी का दिन मान खराब हो सै, तू ना जा, पर तन्ने एक नहीं मानी म्हारी, तू चली गई। इब मैं मेरे छोरा का घर उजड़ेड़ा छोड़े रखूं के, न्यू बता। तो माँ, तलाक के साइन सिर्फ मन्ने करे थे, थमने तो ना करे थे ना। हाँ, तो एक तरफा तलाक हो रहा है। तो कोर्ट में फाइनल भी कोनी हुई थी या चीज के तलाक होया है, कोर्ट ने कड़े साबित कर दिया इबे। इब कोर्ट के चक्कर तू काटे जा, हमने म्हारे छोरा का घर बसा। मैं ना काट सकती माँ, मैं जरूर आऊंगी उस घर में एक दिन। तू फोन काट, अर मैं तेरे तै बात करना ही नहीं चाहती। पर माँ, हेलो, ब्याह हो गया, ब्याह कुकर कर लिया उनने? बात करनी पड़ेगी, वो मेरा घर है, मैं उस घर ने नहीं छोड़ सकती, मैं उस घर में जरूर जाके रहूंगी। पापा, मेरा स्कूल में एडमिशन करवा दे। पापा पापा की लगा रखी है, मैं तेरा पापा ना हूँ, ठीक सै ना? अगर पापा कह भी ना दिए, और कोई कौन सा एडमिशन, क्यां का एडमिशन? तेरी माँ तै कह दे, वा करवा देगी तेरा एडमिशन, ठीक सै ना? जा, मुँह कान देखण ला री। क्यां तै गेल पड़ रहा छोरी के? तो पापा कह है मन्ने, और पापा कहोगा इस पे बोल? पापा तो कहवेगी। मेरे बराबर की होंदी आ, ओ माया। फिर बराबर की होंदी आ तो बाबा वो रहंदी, और उसका छोरी हो जांदी भाई, बराबर की होंदी। चली जा। माँ, तन्ने कड़े ल्याके फंसा दिया मैं। देखिए, कोड छोरी है या। फंसा तो कोई नहीं था बेटा, फंसा तो ईब गा। ईब? हाँ। ईब कुकर? दूसरा ब्याह कर दिया तेरा? हाँ, करवा तो सही। करवा सै। हाँ। राजी सै ना ब्याह करवा के? राजी तो सूं माँ, फिर नाराज भी सूं। हाँ, मन्ने न्यू बता, कोर्ट में वो कागज तलाक के लगा रखे थे। हाँ। वो फाइनल हो रहा है? ना, फाइनल तो कोनी हुआ था। तो? तलाक तो है कोनी वो। तो तन्ने झूठ क्यों बोली मेरे आगे? माँ, मैं सोची वो वकील ने लिया। ये नंबर दिखे है? आरजू का है। हाँ तो? तो माँ, वकील तो न्यू कहता हो जाएगा तलाक एक दो तारीख में, तो दिन ब्याह कर ले, कोई दिक्कत कोनी। तो जिब्बे तो न्यू कहूँ, इब दो शेरां के बीच में बकरी पानी न्यू पीवेगी, इब वा भी न्यू कहे मैं आऊंगी, मेरा घर सै वो। यो के मतलब सै, वो इब आओगी, पहला तो मुंह उठा के चली गई वा। मैंने कही थी, मैंने हाथ जोड़े हमने, पाँव पकड़े तेरे, जब तो तन्ने तेरा करियर दिखा था, न्यू बोली मैं सेटल हो रही हूँ, और थारा घर क्यां ने ले जाण खातर आऊंगी, रहण खातर आऊंगी, उसका के बेरा के पर्पस है, मतलब वा रहण खातर आवे, न्यू कह एक तरफा तलाक हो रहा है, तलाक पूरा ना हो रहा, सरकार ने मान्या कोनी वो। इब तू बता। माँ। यो फंस रहा सै, अक इब आगे फंसेगा। फंस दोनों बड़ डाला के गया, नूने ही फंस गया, नूने ही फंस गया, ये मैं क्या करूँ? हाँ, तो बिना तलाक लिए दूसरा ब्याह करया है, तो उसने तू ए सुलटेगा। ले ये नंबर, तेरे पे ना सै तो। नंबर तो मेरे पास है माँ। हाँ तो कर समाधान, के समाधान काढ़ेगा? मेरे पे कोई समाधान कोनी माँ, तै समाधान देख, के करना के ना करना। उसने कह दे बात करके, न्यू कह मैं तन्ने ना रखना चाहूँ, वो काम तेरा है, क्यूकर उसते टलेगा, मेरा नहीं। देखूँ बात करके एक बार, बन जाए तो बात माँ। ये छोरी ने तो पापा कहण तै नाटै है, और वा चली गई, उसका किमे करया ही कोनी। के करूँ भाई, बाहर ने जाऊँ तो बाहर ने टेंशन, घर ने आऊँ तो घर ने टेंशन। समझ नहीं आ रहा दीपक, अलझ गया था तब। फोन, या के कहेगी? हेलो। हेलो। हाँ, के कह दी तै? के कहूँगी मैं? घरआली हूँ थारी, फोन ना कर सकती? घरआली? क्यां की घरआली, किसी घरआली? तन्ने तलाक ले लिया था, ठीक सै? अर तई तू के एक बात बोलण लग रही सै? याद करो, कोर्ट में इब तई अपना तलाक फाइनल होया कोनी है। तो कोनी होया, वो तो बेरा मन्ने कोनी होया तलाक फाइनल। थमने साइन करके भी कागज आज तक मेरे घर ना भेजे हैं। साइन तो देख, करे कोनी थे के? करे कोन थे साइन, ठीक है, क्योंकि थम चाहो थे कि मैं इस घर में वापस आऊं, तो लेकिन थारी माँ ना चाहो थी। तो नू कर, मैं साइन करके तेरे घर भेज दूंगा कागज, ठीक सै ना? तो रह जी उठै, ठीक सै? अच्छा, केस डालूं? क्यां का केस है? क्यां का केस? थम बताओ, क्या क्या का गेर सकूं मैं थारे ऊपर? क्यां का गेर के बता तो दे। धोखाधड़ी तै दूसरा ब्याह करण का केस डाल सकूं हूँ, 420 का केस डाल सकूं हूँ। सुन, एक बात बताऊं, देख तै बावली घर तै लिकाड़न का डाल दूं, हर एक केस डाल सकूं मैं। ये बावली बात क्यों करे? तन्ने तलाक लेने की सारी बात कह दी थी। आ तन्ने कै साल तो हो गए घर आ जाई, ये तो न्यू कहना कि वो आण की बात करने लगी। घरां कित गई थी? मन्ने या बात कही थी कि मैं कामयाब होण खातर लिकड़ू हूँ, मन्ने अपनी जिंदगी जीनी है, तो मैं कामयाब होगी ना, मैं चाहूँ कि तुम सब मेरे साथ रहो। तो और जिससे भी ब्याह करया ना, उसने निकालो उस घर तै, उसमें मेरी जगह है। तो नू थोड़ी होया कर स्याणी, तै तो एकदम आके नहीं, एकदम कर दिखाई दी तन्ने तो तलाक, मैं तो उल्टी आऊँ हूँ, बोल। हाँ, क्योंकि मैं आऊंगी। थारी माँ के कानां में तो मन्ने काढ़ दी थी, और एक बार थारे तै बतानी मैं जरूरी समझूं। देख, तू उठै रह, ठीक सै ना, उरे ना आइए, मैं उठै बात कर लेवा तेरे तै आराम तै। दोबारा फोन ना करियो, क्योंकि मैं सीधी डायरेक्ट थमने घर ने आके मिलूंगी। सुन तो ले। Hello, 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 hello. मरवा दी, इब के करूं? चल, प्रदीप धोरै चलांगे, वो एक मेरे के समाधान बताओगा इस चीज का। प्रदीप तै बात करनी पड़ेगी। के चल रहा है यू? तै उरे के कर रही थी? मैं के करूँ थी? लोग की बात सुन रही थी? लोग की बात ना सुनूं थी, मैं तो कमरे में आऊँ थी, पर मन्ने सोची कि आड़ै खड़ी हो जाऊँ, सारी बात क्यों ना सुन लूँ, क्योंकि मेरे जाए पाछे तो आधी बात रह जाएंगी ना, सारी बात होगी होगी। किमे बात कोनी हो रही, तै टेंशन ना ले सुनीता, तै आराम तै रिलैक्स रह, खा पी मजे ले, जो काम सै ना मैं अपना आप कर लूँगा, ठीक है? इब सफाई देने का कोई फायदा कोनी, क्योंकि मैंने सारी बात सुन ली। क्योंकि तेरा ब्याह भी हो रहा है, तलाक भी ना हो रहा, और दूसरा ब्याह भी कर लिया। तो इतनी भड़क क्यों ले है? तो फिर ब्याह हो रहा है तो कोई भड़क क्यों ना लियूं? काल नै वा उल्टी आगी फेर रे। तो तलाक मैं कित जाऊंगी, मेरी छोरी कित जागी? है ठिकाना हमने दोनों ने। तो तलाक भी हो जाएगा। तो या बात पहली ना बता सको थे के? सिंगर ना, कोई सुन लेगा बिन काम ने। सुन लेगा, बढ़िया है फिर, उनने भी तो बेरा लागेगा ना। और असल में तो सारे घर के ही थारी मिली जुली है ना सब कुछ। ना, इसी कोई बात कोनी है। देख, जो मैंने ये रायता फैलाया है, मैं इन्हें साफ करूंगा, टेंशन ना ले। क्योंकि रायता तो थमने फैलाया है यो, पर साफ नू बेरा कोनी कि कौन करेगा। तम नू चाहो ना कि मैं घर छोड़ के चली जाऊंगी, वा आ जाएगी, तो यो थारा सब तै बड़ी भूल है। तन्ने कौन भेजा बावली? तू उरे रही मेरे धोरे। क्योंकि वा आगी तो फिर तो मेरी तो कोई जगह ही कोनी ना। तो भेज दे। ये भी कानूनी अपराध ही है, जो तलाक ना हो रहा, दूसरा ब्याह कर लिया। तै इतनी क्यों सोचण लग रही है? जब तक मैं सूं ना, तन्ने सोचने की कोई जरूरत कोन्या। मेरा काम सै, वा घर ना क्यूकर आओगी, कद आओगी, क्या चाहोगी, ठीक सै? अच्छा, तो इसका मतलब वा इस घर ना आवेगी। अरे हक भी है अगली का, मैं गलती उसकी कोना मानती, एक उसकी गलती, गलती तो थारी है। पर या बात मत बोलियो कि काल नै कुछ बात होगी ना, तो के तो मेरे घर के जाणो, के फिर मैं जाणू। देख स्याणी, नू ना कर, आंगली ना करे, आंगली करे बतला ना रही। देख, मैं अपना आप देख लूंगा, मन्ने जो करना है ना, मैं अपना आप कर दूंगा। वा इस घर ना, ना तो आवे, तेरी छोरी तै दोनों रहोगे इस घर में, ठीक सै? तै भड़क ना ले यार। रहो तो की है, जितना हक थारा ना इस घर में, उतना ही हक मेरी छोरी का भी है। ठीक सै। और मैं सबसे ज्यादा मेरी छोरी के बारे में सोचण लाग रही हूँ, और थारे तो सारी बात खोल दी थी। अगर या भी बात बता देते ना, तो के बेरा मैं ब्याह ना करती, क्योंकि मेरी छोरी की जिंदगी खराब हो जाएगी। मेरा ब्याह अपने चाव में ना करया। अगर मैंने नू देखी थी कि मेरी छोरी ने दो पैरां ठिकाणा हो जाएगा, बाप मिल जाएगा। ठीक सै, तो अपणा तो राखी वा। ये तमन्ना। ये भी ऐर गैर भी तो आप पापा पापा करते हांडैं हैं। किस किस क्यां ने बुला बुला के ल्याए जाओ हो, अपणा घर ना कोना खेला जाता। तै नू क्यूं बोलण लाग रही है? बालक सै, हाँ, बालक तो भगवान का रूप होया करे। सै तो वो टाबर सै, आवें भी के, जावें भी के, सारे काम होया करे। थारे घर क्यां ने ये बालक बड़े अच्छे लागैं, मेरी छोरी अच्छी तो ना लागती। तो या तेरी छोरी आई है ना, जिद्दे आण लागे टाबर, ना तो पहला कोई ना आया करता म्हारे घर। मेरी एकली की छोरी कोना, इसमें थारा भी हक है। हाँ। थारी भी छोरी है या। अपनी छोरी आई छोरी के गैल लेके आए थे तम। ठीक सै, अपनी छोरी आई है जिद, जाके रोटी घाल ल्या, मेरी भूख लाग रही है। रोटी तो घाल ल्याऊंगी, पर इस बात पर गौर कर लियो, काल ने किमे बात होगी ना तो नू देख लियो, फिर मेरे तै बुरा कोई नहीं होगा। अरे जा दिया, ना नू ना जाण जोगा, ना नू ना जाण जोगा। तो ओहो, या तो गाम में बैठी सै। तेरी बाट में थी मैं, कई बार लाया खेत में। खेत में तो काम था, और मेरी बाट में के काम था? कई काम इसे हैं जो थारे बिना ना बणे। अच्छा? हाँ, के बात है? ना, बात तो किम्मे कोनी, बता के काम था? मैं न्यू कहूँ सूं, मजाकिया ने छोड़ दे, घर उजड़न में देर ना रह रही। कती न्यू नौकड़ पा रह्या सै, न्यू कह्या करैं नासां में डंडा रह्या घेटी ताईं, वो आ रह्या। अरे घर क्यां तै उजड़ै था, घर तो दाऊं सै, किमे बात सै ना, वा सीधी सीधी बता दे ना, गोल गोल घुमाण लाग रही बातां ने। बातां ने चाहे गोल गोल घुमा ल्यो, चाहे चौरस चिण ल्यो, बात एक सै। इब घर में बहू आ रही सै, सुधा बेटी, अर वा बड़णी बहू दाब दे रही सै, अक मैं आऊंगी। बड़णी बहू? हाँ। तन्ने के बेरा? फोन आवे हैं, दीपक बात करण लाग रह्या। अच्छा। और उसे बात ने लेके ना बहू अर छोरा का झगड़ा हो सै। वा न्यू कह सै, मन्ने क्यों ब्याह के ल्याई, जे थमने वाए ल्याणी थी तो। बात उसकी भी साची सै। अरे बात तो सही सै, यो तो बता ई, पहली वा क्यों गई थी, इब वा फोन करे सै, इब वा फोन करे सै, इसका जलन होएगी। इस बात का तो थमने भी बेरा सै, मन्ने भी बेरा भी, पाँ पकड़े थे उसके, हाथ जोड़े उसके आगे, जिब तो न्यू बोली मैं तो पढ़ूंगी, अपना करियर बनाऊंगी, अपनी जिंदगी बनाऊंगी, मैंने कागज काले करे, या है वा है। इब वा उस बल डंडा दे रही है कि मैं तो आऊंगी, मेरे तम सासू ससुरे सो, वो मेरा धणी सै, वो मेरा घर सै। अच्छा। म्हारी लाठी कांध बिचाले जाण आगी। इब के हो गया उसके, इब बना ले करियर, कह दे। करियर तो बना लिया, करियर तो अपना बनेगा इब दोनों धणी भी। बाकी एक बात बताऊं स्याणी, मेरे तो कान्नां के कीड़े झड़ गए, जितना बताण लग गया तो तेरे कान्नां के कीड़े झड़ जाएंगे। अर चा का कप मांग ले तो सिर ना आवे। तू कोन थी एक दिन, मन्ने पंचायत में जाणा था, मैं जा खंगारा करके चल्या गया, लत्ते मांग लिए। जा उस बहू ने कही सै, मैं तो बताई कोन तेरे आगे, मखा बता देगा ना तो घर में रोला हो जाएगा और फिर बिघन माच जाएगा। बेरा तो मन्ने सारी बातां का सै, थम नी बताओ तो के हो गया? तमन्ना बता दे सै, वो बटेऊ बता दे सै, वा छोरी रही वा बता दे सै, अक घर में इस बात पर रोला होया था। पर करां के, न्यू तो बता। स्याणी, मेरा तो न्यू समझ में आवै सै, इस तै पंडा छूट जा ना तो बढ़िया सै, और वा बहू आ जा तो ठीक हो जा। न्यू सेला सा पंडा छुट्टै कोनी स्याणा। लुगाई आप तै तलाक देवे ना तो उसने कोई कुछ नी कहवे, और जे छोरा न्यू कह दे ना मैं तन्ने तलाक दूं हूँ, तो 20 लाख रुपये न्यारे धर के फेर तलाक देणा पड़े है। छोरे पै सै या पाबंदी। तो ब्याह की ले राखी सै। अरे ब्याह के तो ले राखी सै। फिर एक बात बताओ ना, तू रह सै भीतर, अर उनका रोला माचे सै, उन्हें कह दे भाई थारी बणे तो आज कोनी, तू तेरे अर हम म्हारे, अर कह कुहा के छुटवा पंडा किसे किसे तरह। जे अगली इससे मकसद ताई हो तो अक मैं भी खर्चा लेऊं और छोरी के भी रुपये बंधवाऊं और जब इस घर तै जाऊं। इसी भली होंदी तो ओड़ छोरी ने लेके ने और वो गेलड़ा घर तै क्यों आवे? सोच या बात। अरे मजबूरी में भी आ जा, तू तो अपने आप पे मन में घड़न लाग रही सै। अगले ने कह के तो देख के बात बने ना बने। मजबूरी वाली ना दूसरे घर में न्यू के काम चलाया करे, और वा न्यू कहे, अक म्हारे घर क्यां ताईं ना जाओ, मैं न्यू कर दूं, मैं न्यू कर दूं, मन्ने के बेरा कोनी बातां का। अरे लुगाई तो सौ स्याणी होया करे सै, तेरे बेरा कोनी बुद्धि सै के ना सै। देख। ना बेरा कोनी लुगाई तो के कर दे, के ना कर दे। उस छोरे ने समझा दे, न्यू कह भाई, जे हलीमी तै पैंडा छूटता हो तो ठीक सै, अर ना भाई, चाल ले ज्यूकर जिंदगी चाल। अरे ले दीपक तो मैं बात कर लूंगा, चल लांगे इबे, इब भाज पड़ी टालड़ी सी बतला के ना। के करूं तो, मेरे तो पैरां तळै धरती लिकड़ रही सै। अरे के करूं के, किमी सुणे, ताळे के ताली लाग ग्या करै सै, ताला बंद भी हो जा, खुल भी जा यार, समझदार नै इशारा काफी, पर तेरे कोन समझ में आवै, तू तो नरी नाज खान की सै। मन्नै तो न्यू लागै, ढूंढ कै ताला मूंदण नै हो रह्या, क्यों? कुआं झुंझळ में आगे, बटेऊ अपणी छोरी नै लेके अपणा घरां जांदा रहेगा, अर बहू लुगा तुगा लेके अपणा पीहर जांदी रहेगी। छोरा सै, यो डंडा बरगा रह जाएगा, हम देखते रह जावांगे। अरे बेरा कोन के बणे, बटेऊ नै भी घणी ना कहा कर तू। इज्जत करया कर उसकी भी। कहंदी, वा छोरी है, वा नकलो, वा ही कोन टिकण दे। कई दिन बाद अपणा घर नै आई, सुकून सा। कौन? के काम था? आप कौन हो? पहले थारे तै पूछूं ना, थाम आए हो। मैं इस घर की बहू हूँ। इस घर की बहू? हाँ। अच्छा, तो तू ही है के वा जो तलाक लेके गई थी? तलाक लिया ना है बे, सिर्फ तलाक की बात हुई थी और एक साइन होया था, दो तरफा साइन भी कोनी होया था, तो उस हिसाब तै मैं आज भी इस घर की बहू हूँ। पर बेबे, उसका तो ब्याह हो लिया मेरे गेल्यां। फिर के बात होगी? क्यों? मेरे गेल भी ब्याह हो रहा है, और अगर मेरा तलाक ना हो तो कानूनी तौर पर मैं ही उनकी बीवी हुई बे। नू थोड़ी ना होया करै, जब तेरा जी करया तो तू तलाक दे के चली गई, इब तेरा जी कर गया उल्टा आण का तो तू उल्टी आके खड़ी होगी। इब मेरा बसाया बसाया घर क्यों उजाड़न लाग रही बेबे? तेरे आगे हाथ जोड़ूं, तू चली जा, मेरी भी जिंदगी खराब हो जाएगी, मेरी छोरी की भी। हाथ ना जोड़ा, देख मेरी मर्जी ही अक मैं गई थी, अर इब भी मेरी मर्जी है कि मैं आई हूँ इस घर में। और रही बात तेरा घर उजाड़न की, तो अगर तन्ने यो ब्याह करया था ना, तो पूरी जांच पड़ताल करके ब्याह करती, ठीक है? तो बेबे, ये बात मेरे तै थोड़ी ना बताई इननै, अक मेरा पहली ब्याह हो रहा है। सारी बात पूछ तो ली थी, इब झूठ बोल रहे हैं तो इनकी गलती है, मेरी गलती थोड़ी ना है। इब इनकी गलती की सजा मन्ने क्यों मिलेगी? तेरी गलती है ना है, उस बात तै मन्ने कोई मतलब कोनी। और रही बात तेरी छोरी की, कि तेरी छोरी है इस घर में, तो मैं उसने कुछ ना कहती। मेरा इस घर में धणी है, मेरी सासू है, मेरी ननद है। तो इब बड़ा तन्ने धणी दिख गया, इब नू थोड़ी ना होगा कि मैं भी रहूंगी इस घर, तू भी रहेगी। तो तेरा जोर क्यों पड़ा है? तो जोर तो पड़ेगा जब जिंदगी मेरी खराब होगी ना, तेरी थोड़ी ना है। और तन्ने तो अपणा हाथी जिंदगी खराब करी है। फिर इसमें मेरी भड़क लेण की कोई जरूरत कोनी, ठीक है? अर ना मैं तेरी भड़क लेंदी, ना तू लेवै मेरी। रही बात घर बसाण की, उजाड़न की, वो वक्त पे छोड़ दे। फिलहाल इस घर में इस घर की बहू आ गई है, इब तन्ने रहना है तो रह, और अगर ना रहना तो जा, मैं कुछ ना कहती। मैं क्यों चली जाऊँ? जाना तो तन्ने पड़ेगा ना इब। बुहारी काढे थी ना, पूरी कर, मैं माँ तै मिल लूँ, हैं? चाय बना दी बढ़िया सी। हद की बात हो रही है, इसका मन करेगा वो करेगी, जब जी करेगा छोड़ के चली जाएगी, जब जी करेगा उल्टी आ जाएगी। कति खेल समझ रही है या तो। जीजी। भाभी, आ गए तुम? मैं आ गई, थम ठीक सो ना? के ठीक सां, घर का जिसा माहौल है, उसका तो थमने बेरा ही है। थम क्यों चले गए थे छोड़ के सब किमी? बस जीजी, वो भी एक टाइम था जब मन्ने मजबूरन लिकड़ना पड़ा था इस घर तै। और अगर ये मेरी बात मान लेते तो मैं ना जाती इस घर तै। बाकी मिली मन्ने थारी नई भाभी, पसंद तो घणी बढ़िया कोनी थारा भाई के। क्यां की पसंद सै भाभी? गेल्या एक और ल्या री है, उस तै कोनी मिली के? ना। बराबर की है, 2-4 साल में ब्याहण की हो जाएगी। चिंता ना करो, मैं आ गई ना। इब जो इस घर में बेफालतू का है ना, वो उस रास्ता तै बाहर जाओगा। ठीक सै? जाणा भी चाहिए। अर इसने भी बेरा पाटना चाहिए, अक घर की मालकिन के होवे है। बाकी थारा भाई कित सै? भाई तो मेरे ध्यान तै भीतर ही है। उन तै भी तो मिलना है ना मन्ने, सरप्राइज तो देऊं। चलो। आ जाओ। माँ। क्यों भाजी आवे है? मैं घर आया हूँ थी। घर ना के, वा आ रही है। कौन है वा? जो थारी पहलड़ी बहू। पहलड़ी बहू? हाँ, नू कह इस घर की बहू हूँ। अरे तो इस घर की बहू थी जब थी, इब थोड़ी है। तो ये मेरे तै तो सुनाण लाग रही ना कि तेरा किमे ना हा, घर छोड़ के चली जा, इब तो मैं आ गई, मैं रहूंगी इस घर। अर तने किमे ना कहा उसते? मैं के कहूँ फिर? के कहूँ उसने? तेरा हक कोनी इस घर में? ब्याही आई होगी तू। ब्याही तो आ रही हूँ माँ, पर मन्ने तो नू डर है कि मन्ने ही छोड़ के जाणा पड़ सके है, क्योंकि सबसे ज्यादा हक तो उससे का है, उसने तलाक थोड़ी दिया है। और सबसे बड़ी गलती थमने कर रखी है, जो सारी सच्चाई मेरे आगे ना बताई थमने। इस बात का तेरे बाबू ने बेरा था कि म्हारा छोरा का तलाक हो रहा सै, और तेरे बाप ने या बात कही थी कि मेरी छोरी का भी ब्याह होड़ा है ना। जे ये ओड कहाणी ना बतावां है, तो तूने सुधा छोरी आली ने कौन राख लेता? एक तो बात या, अक हमने लुकोया नहीं कुछ भी। और ईब वा आगी तो ईब इस घर में हक सै तेरा। वा गई है अपनी उकत तै तलाक देगे ने, अपनी उकत तै साइन करगे। हमने जिस तरह तू रह ने, इसे तरह वा राखी सै। तू तो उल्टी सुल्टी भी बोल पड़ै है। वा तो कदे बोली कोनी, हमने तो हाथ जोड़े थे, पाँव पकड़े थे। चाल, वा के कहवै सै, मैं पूछूंगी उसनै। कहवै के माँ? तो न्यू क्यूकर कह दे तू अक बोले मन्नै जाणा पड़ सकै, इसका मतलब तू तो और वा तो कहवै है ना फिर, तो मेरे धोरै के सबूत है? अगली तो सबूत ले रही ना, एक तरफा तलाक थोड़ी ना होया, मन्नै साइन करे, उसने थोड़ी ना करे। अरे वा तो न्यू कह दे, तेरी छोरी की घेटी में गुठा दे दे, तू दे देगी के? नू थोड़ी ना हुआ, मन्नै कोनी बेरा, इब थम जाणो थारा काम जाणै। बेरा तो मन्नै ना जाऊं घर छोड़ के न, कदे नू सोचते हो कि हाँ, वा आ गई, मन्नै न्यू बता, तू उस कानी है कि मेरे कानी है? मैं तो थारे कानी हूँ। बस फिर चल, मैं पूछूं उसनै के मतलब सै यो न्यू। और कोई बड़े यो घर सै के धर्मशाला? मन्नै तो इस तरह ऑर्डर दे के गई है कि चाय बना ले। हाँ, ये प्याऊंगी चाय। तै उरे क्या बात? यो के है? के हुआ था? पति हो तुम मेरे, अर मैं घरआली हूँ थारी। खुश कोनी होए मन्नै देख के? किसा माड़ा कालजे तै बोलण आ रही है, घरआले सो थम, हैं? शर्म ना आंदी तन्नै? शर्म किस चीज की? घर है मेरा, मैं अपने घर ना आई हूँ। अपना घर बसाण, अपना पति के पास, अपनी सास के पास, अपनी ननद के पास। थम इतने डर डर के क्यों बोलो हो? डरो ना। और जो थारी बहू आ रही है, उसनै बता दी मन्नै, ठीक सै? इब घबराण की जरूरत कोनी थमनै। घरआली सै, हैं? अर तन्नै जमा शर्म लिहाज तार दी, यूं तू मुंह उठा के उरै आ गई, हैं? क्यूकर तै इस घर में बड़ गई तै? यो बहुत शर्म होया करै आदमी का। जिन पैरां तै गई थी ना, उन पैरां तै बड़ गई मैं इस घर में, यो मेरा घर है। उन पैरां तै गई थी, उस टाइम पर तो तलाक लेण खातर गई थी, अर तलाक तै खातर ले होए गया था। मेरे साइन तो नहीं हुए थे। थमने कड़े साइन करे, थम कड़े कोर्ट में आए थे, तलाक तो होया ही कोनी। तो एक तरफा अरे तलाक ना होया तो वो ब्याह भी ना माना जा जो थमने दूसरा ब्याह करा है। एक तरफा एक बार मेरे तै पूछ तो लेते अक मैं ब्याह करूँ हूँ। एक तरफा तलाक तो हो गया था, कोर्ट ने कह दी थी तेरे तै, मेरे साइन एक नहीं हुए थे बस। मैं उस तलाक नै ना मानती अर मैं भी अपना घर बसाऊंगी। तै तो ना मानती कि मैं कुकर बड़ूं, कौन सा घर में बड़ूं बता? किसी बात करो हो, उस तै कहंदे सिर्फ थमने 1 मिनट लागेगी कि जा अपना घर ना चली जा। फिर तै दोबारा पहली बात फिर दोहरा देगी तो फिर चली जाएगी छोड़ के। कोई फायदा ना। सेटल हो चुकी मैं, गुड़गांव में नौकरी करूँ हूँ, बहुत अच्छी जॉब है, मैं थम सब ने लेण आई हूँ। नौकरी करे है, उस नौकरी का के करां हम, हैं? जिसमें मेरे माँ बाप की सेवा है कोन्या, उस नौकरी के चक्कर में तो तलाक ले थी। आज वा नौकरी पांदी सा, तू इसी घर में दोबारा आ गई कि मैं थाने लेण खातर आई सूं। थम इतने मजबूर हो गए कि थमने सेवा का चक्कर में एक 12 साल की छोरी की माँ तै ब्याह कर लिया। तो के करदा? मेरे माँ बाप दिखे थे मन्ने आगे। अच्छा। हाँ। मैं ना देखी कदे। मेरे तै फोन करके ना पूछी। कुकर दिखे? तै इस घर ने छोड़ के चाली थी, अपनी मर्जी से चाली थी, मन्ने ना कही थी तो तलाक नहीं हुआ। एक बात सै, मैं इस घर में आ गई हूँ, मैं सब ने मना लूंगी और मैं इस घर तै किते ना जाऊँ। बात इसी है, तै मनाओगी, तै बात करेगी, तै किमे जो करना है सो करेगी। मैं किमे किसे तै किमे नहीं कहूंगा। इसका मतलब थम चाहो ना मैं घर में रह जाऊं? ना। कर ले बात जिस तरह तन्ने करनी है, देखी जाए जो बनेगी मेरे में तो। अगर ये साथ ना देंगे तो मैं किस तै की बात करूंगी? अगर मेरा हक में मेरा घरआला ही नहीं है तो कौन मेरी मेर में बोलेगा? एक तमन्ना, तमन्ना है बोलण आली, और जे ये भी हो जाए तो बहुत आसान हो जाता सुनीता ने घर तै काढना मेरे खातर। कुछ तो सोचना पड़ेगा। बिंडा भी ढीला हो रहा है इसका तो, जाके ठोकना पड़ेगा। यो हथौड़ा मेरे सिर में मारे। अरे सिर में के मारे, इंजन हो रहा खराब, चाबी पन्ने थे हथौड़ा को था ने। यो घर खराब हो रहा, वो कोन दिखदा? अरे घर के खराब हो रहा सै? मन्ने नहीं बता, मैं तो बाहर जा रही थी, तै तो घरां था, वा बहू आ बड़ी घर में। अरे मैं खेत में जा रहा था, इब आसूं बताण लग रहा। न्यू तो पूछ ले क्यां खातर बड़ी सै आगे ने। अरे बता दे के बात सै। के बताऊं, वा आरजू आ बड़ी, अरे इस बहू ने न्यू कह सै तू चली जा तेरी छोरी ने लेके ने, मैं रहूंगी आड़े। न्यू कुकर रहोगी, के खाला जी का बाड़ा सै? मन्ने तो अपनी बात बता दी, इब तू बता के कुकर लिकड़या जागा इस कुआ में तै। इब मन्ने के बेरा स्याणी, इब तू जाणे, अर या बहू जाणे, अर वा बहू जाणे। अच्छा, झोपड़े में आग लगा के अर दमालो दूर खड़ी होई। माँ, हाँ। मैं बताऊं के, इसका हाथ पकड़ के, अरे या नू झटकाई जागी। खबरदार। अरे नू जागी इस घर से। ना जाओ है। ना, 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 या जिस तरह तू ब्याही आई है ना, इसे तरह या ब्याही आई है। फर्क इतना है कि या दूजबर सै और दूजबर के आ रही है। तेरे पे ना पहली बन के रहेगा, ना तू अच्छी बहू बन सकी, ना तू अच्छी भाभी बन सकी, ना तू अच्छी एक अपना बाप की बेटी बन सकी। इब तो तू बणाए के थी। तो माँ, इसतै नू पूछ ले, क्यां खातर आई है कि मेरा घर बर्बाद करे है? या आई है म्हारी वीरान माटी करण में, और उसमें कसर कोनी नी। अरे बेटी। क्यों बेटी? माटी करण आई कोनी माँ, लेकिन अगर थारे ये हरकत रही ना तो कर जरूर दूंगी मैं। बेटी, मेरी बात सुन, देख, हमने तेरे ते घणा ए रोक्या, लेकिन तन्ने परिवार कोनी चाहिए था, ना धणी चाहिए था, ना सासू ससुरे चाहिए थे, तन्ने नौकरी चाहिए थी। जिद्दी करके तलाक तू लेके गई थी, ना कि हमने तलाक दिया था। तलाक होया कड़े है? तलाक, तलाक और ही होया है। एक तरफा तलाक तो हो रहा बेटी, तेरी तरफ से तो। हो रहा, थमने भी बिना बताए ब्याह कर लिया। मैं भी तो 420 का केस में थमने जेल के भीतर गिरवा करवा दे। हाँ, तो एक काम कर, वो मन्ने दे यो हथौड़ा। पहला सोचनी थी। ए बेटी, ले यो हथौड़ा ले और म्हारा सिर फोड़ दे, पैंडा छूटेगा। हाँ। म्हारा भी और तेरा भी। तू रहियो छोरा, सुख तै रहियो। एक इसका सिर में मार दे, रांद बढ़ेगी। तो इसने घर तै काढ क्यों ना देते? घर तै क्यूकर काढ द्यां? जाऊं बेबे, मेरे पाछे क्यों पड़ गया हाथ धो के ने? मेरी क्यों जिंदगी खराब कर? तो मैं भी ना जाऊं इस घर तै। तो पहले क्यों लिकड़ के चली गई थी तू? आगी ना इबे, इब आगी ने, तो मेरा हक सै। हाँ, तेरा हक, तू ही रहोगी फिर तोड़े। मेरी बात सुन, तेरी मन की मर्जी चाली सै। तेरा जी करया वो तन्ने ओढ़्या पहरया, तेरा जी करया तू सुत्ती उठी है, तेरा जी करया जब तन्ने खाया सै, और तेरा जी करया जब तू एक तरफा साइन करके तलाक के कागजां पर इस घर तै चली गई। म्हारी रोकी ना रही, हाथ जोड़े, पाँ पकड़े, पर ईब तेरा आगे हाथ जोड़ां, इस घर नै बस्या बसाया रह जाण दे। अर बेटी, ईब तो डोर हाथ तै छूट गई, ईब तन्ने बसावांगे तो इसका उजड़ गया, इन्ने रखां तो तेरा तो उजड़ जाए सै। बता के करां हम? तू नू कहंदी हो कि यो जेल में चला जा, तू कहंदी हो जेल में चला जांगा, अर नू कहंदी हो मर जा तो मर जांगा। क्यों मेरी बर्बादी करण लाग रही तैं? पहला बेइज्जती करवाई, इब फेर बेइज्जती करवाण लागी। तेरा पहरावा दिखण लाग रहा है, नौकरी आला पहरावा तेरा इब दिखा है, इब ये साड़ियां में दिखा है। और तैं देख, तेरी हालत देख एक बार। ये कोई फायदा कोनी ये बात करण का। ए माँ, रहण दो, क्यों लड़ाई करण लाग रहे हो? कोई फायदा कोनी है बहसबाजी करण का। और क्या रही बात इनकी, अगर ये नू कहवैं कि मैं जेल में चला जाऊंगा, मैं मर जाऊंगा, तो फिर ये ही ना रहेंगे, तो मैं क्या करूंगी अड़ै रह के? मेरा घर तो पहले बर्बाद हो रहा था माँ, कि मैं नहीं चाहती कि मेरी वजह तै और यो घर बर्बाद हो। मैं चली जाऊंगी अपनी छोरी ने लेके। और अगर थम पहले मेरे तै बता देते ना, तो मैं टाल कर देती। मैं तो सिर्फ नू ब्याह करवाया है कि मेरी बेटी ने ठिकाना मिल जाएगा, पर मन्ने नू ना बेरा था कि मेरी वजह तै मेरी चंद खुशियां खातर मेरी बेटी की जिंदगी खराब हो जाएगी। तेरी छोरी ने कोई दुख रांदा तो कोनी। हम कदे न्यू कहंदे हो भाई तू लेके क्यों आई? जब तेरे बाप ने या खोल कर दी थी भाई छोरी की जात सै, गेल ले जाओगी, तो हमारा कोई दुख नहीं इस बात का। सुनीता, रहने दे, ना जावे इस घर तै। ना बेबे, तू रहने, मैं चली जाऊंगी। सब कह है मेरे तै कि मेरी गलती है, मैं अपनी मर्जी तै गई थी। अरे इतने साल बाद मैं अपनी मर्जी तै आई हूँ। सही बात है ना, मेरा कोई हक भी ना बनता इन सब पे। इन सब ने अपनी अलग दुनिया बसा ली, एक अलग परिवार है, इसमें मेरा कोई महत्व ही कोनी, मैं कुछ हूँ ही कोनी उरे। मैं तो जबरदस्ती आके घुस गई। इब सबके मन में, सबका दिल में मैं चाहे कितनी जगह बना लूँ, वा बात कोनी रहवै। अर तू रह इस घर में, तेरा घर है यो। मैं आज ही चली जाऊंगी माँ, अर जिंदगी में कदे शक्ल ना दिखाऊंगी। और हाँ, वो जो एक तरफा तलाक हो रहा है ना, उसने कंप्लीट कर दियो। ठीक सै, कर दूंगा मैं। बेटी, मर्जी है तेरी, हम तो कुछ कह नहीं सकते। माँ, आज फैसले होने लग गए, तमन्ना तै और पूछ लो, बटेऊ की क्यूकर माटी कर राखी है बेचारे की। यो फैसला तेरा बाबू करेगा भाई। बेटी, तू बता, तू घर बसाणा चाहो सै अक तलाक लेणा चाहो सै, या बता दे। बाबू, इतना सब देख के भी मेरे समझ में ना आई, तो फिर मैं के इंसान हूँ? एक बोली के कारण सब किमे बर्बाद होण लाग रहा है। भाभी का घर बर्बाद हो गया, या थी, या भी जाण नै तैयार है, और मैं सिर्फ बैड़ी बोली के कारण आड़े पड़ी हूँ, अपना घर छोड़ के। मेरा आदमी नौकरां की ज्यूं कमावै आड़े। आज मेरा अफसोस होण लाग रहा है, मैंने कितनी बड़ी गलती करी है। मैं अपने घरां जाना चाहूँ हूँ। चलो, बढ़िया बेटी, तेरा समझ में आ गई। और बेटा, तू भी अपना जाए घर बसा, ये तो मैं भाग रहे सैं। देख, मेहमान के बटेऊ ला ले, चाहे भाण का भाई ला ले, एक दो दिन का, ज्यादा दिन रुका ना, तो भाण का भाई कुत्ता और ससुराल में जमाई कुत्ता। क्यों, तेरे भी कुत्ते जितनी कदर हो रही साड़ै। स्याणा, या भी अपनी कमी सै। इतने दिन रह गया, ये बेइज्जती भी क्यों करे बटेऊ की? म्हारा बेटा था यो, बेटा सै। जा बेटी, तैयारी कर। मैं बैग ले आऊँ। कुत्ता ना बनाइए, साइड दे बैग पैक कर लिया। उसका तो मन्ने ही माफ कर दिए, मैं भी थारे तै उल्टी सीधी बोली हूँ। मेरे मन में कोई पेट पाप कोनी, मैं तो सिर्फ नू बोलूँ थी। देख लिया बेटी, किसी की जिंदगी में न्यू दखल अंदाजी देण का यो नतीजा। आज हम किस कगार पर खड़े हाँ। और एक औरत की मजबूरी हो घर छोड़ना, पर नासमझी में घर छोड़े ने, उसने फिर जिंदगी भर ठोकर मिले बेटी। अरे एक बात और कहूँ बेटी बात, तेरा घर बसदा हो ना तो कंप्लीट तलाक करके तेरा घर बसा लिए भाई। हम तो या चाहवां हां तू भी सुखी रह, दुखी नहीं रह। हाँ। ठीक सै बाबू। एक बात और, नौकरी लाग रही है, बढ़िया घर मिल जाएगा, अपनी खुशहाल जिंदगी जिए बेटी। आगे किसे के जाओ ना तो ऐसा काम ना करे। इस घर में देख लिया, ये मैं कुछ ना करना चाहूँ। ठीक सै, जा तू। ठीक सै भाई। जय माँ, कर दे तैयारी म्हारे की। ठीक सै। ठीक सै बेटा, चलो, चल बेटी, घाल सूट साट। देख ल्यो, म्हारे आली तो समझ में आ गई, पर सबके समझ में ना आवे। सबके घर इस तरह बर्बाद हो जाए है, घर की डली डली खिंड जाए है। न्यू कहा करें ने, उल्टी गिनती शुरू हो। बहू घर की नीम हो है, घर की लक्ष्मी हो है, अर लुगाई उजाड़न पा जा ने तो घर उजड़दे देर ना लाग्या करे। लुगाई घर ने बांध के राख्या करे, लुगाई उजाड़्या करे। तो लुगाई ने हर एक जगह एक एक कदम फूक मार मार के धरना चाहिए। चार मर्यादा में बंधी हो है लुगाई, चारों पल्ले बोच के चलना चाहिए। पर चारों पल्ले वह हो हैं जिसमें चार मर्यादा बंधेड़ी हो, एक पीहर की, एक सासरे की, एक रिश्तेदारी की, एक आने वाले समय में उसकी औलाद की। जब लुगाई कोई गलत कदम ठाओगी ना, तो आने वाले समय में उसकी औलाद ने भी ना बोलण दे कोई। न्यू कह दे, "तू के बोलण जोगा, तेरी माँ इसी थी।" तो ऐसा काम ना करो, खास करके म्हारी माता बहन, अपना जिसा मिल जा उसा चुचकार के ना और अपनी जिंदगी पार करे। कुछ नहीं धरया, ये मेरा हक, तेरा हक, मेरी नौकरी, मैं अपना दम पे जीऊँ। जो ब्याह के ले जाएगा ना, चाहे कागज चुगण आओ, दो रोटी खुआ के सुआओगा, भूखे नहीं सुआओगा। ये हमारी छोटी सी स्टोरी थी, ये हमारा छोटा प्रयास था। अच्छी लगे तो लाइक, शेयर, कमेंट कर दियो भाई। इसी के साथ पूरी टीम की तरफ से राम राम। राम राम जी। वीडियो तो थम देखण लाग रहे हो, पर चैनल ने सब्सक्राइब और लाइक, शेयर, कमेंट कम कर रहे हो, तो इब दबा के लाइक कर दो, शेयर कर दो, कमेंट कर दो।